शुक उवाच तक्षणे निमिषाप फळे वसिष्ठ बसिले निश्चले जीवन गला देहु छाड़ी तक्षणे शून्य मार्गे उड़ी उर्वशी गर्भे हेले जन्म मित्रा वरुणक नंदन निमिजे यज्ञशाळे थिले तक्षणे जीवन छाड़िले जीवन यज्ञशाळे पसी रहिला यज्ञ स्तंभे ग्रासी निमिषरे विप्रजने विचार कले अनुमाने तैल सुगंध द्रव्य दे निमिषरीर तहि थोई बोइले पुर्णाहुति गले शरीर दहिबा नले एमंत बोली यज्ञ कले संपूर्णे पूर्णाहुति देले इंद्रादी देवे जेते थिले संतोषे सोमपान कले विप्रे जे दक्षिणा पाइले अनले दहिबा बोइले देवता ऋषि तो समने बर जाचिले जजमाने निमिर देहे पशु प्राण आम्भे करिबा परित्राण निमि जीवन स्तंभे थिला देवंकु प्रतिवाक्य कला मोर शरीरे कार्य नाही असार नित्य ए देहि सकल दुख ए शरीरे मरण भय निरंतरे जन्म मरण रात्र दिने अशेष व्याधि अनुक्षणे रोगंक मंदिर मातर स्वभावे दुख ए शरीर एमंते निमिर वचने सर्वदेवता तो समने बोइले प्रमाण ए बाणी पुणी क्षण के मनि गुणी देवगण उवाच बोइले शुण नरनाथ आम्भर वर नोहे व्यर्थ सकल जंतु आलोचने बसतु निमिष विधाने निमिष मते संख्या कर कालर गणना व्यवहार हेमंत देवंक वचने बसिला जंतुंक नयने अध्यात्म गति नीति तार एबे शुण कुरुवीर अराज्य भये महाजने सकले विचारिले मने आम्भे जे वेद मंत्र स्वरे कुसे मंथिबा ए शरीरे जेमंते पुत्र जन्म हेब निर्भये प्रजांकु पाळिब हेमंत विचारी मनरे तक्षणे निमिर शरीरे कुसे मंथिले वेद स्वरे तक्षणे जन्मिला कुमारे जन्मन्ते जनक होइला वैदेह नाम बोलाइला मंथने मिथिलता नाम बहे अशेष गुण ग्राम हेमंते निमिराज बला मिथिलापुर बसाइला तासुत उदा बसु नाम नंदीवर्धन तानंदन सुकेतु नामे तार सुत तार संतति देवरात देवरातरु बृहद्रथ तातहु महावीर्य जात जनक वंशे राजा जेते कहिलु भूत भविष्यते से सर्वे जोग विद्या साधि तरिले संसार जलधि रविर वंशे राजा जेते से कथा वंशानुचरिते तोते कहिली प्रिय भावे सोमर वंश शुणाइबे बोलई दास जगन्नाथ नवम स्कंधे भागवत बोलोई दास जगन्नाथ नवम स्कंधे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवम स्कंधे त्रयोदशोऽध्यायः शुक उवाच एबे हो सोम वंश शुण जेबे तरिब तीनि गुण से वंशे पुरुरवादी
সহস্র শির যে অনন্ত তানাভি পদ্ম ব্রহ্মা জাত সৃষ্টির অর্থে সপ্ত পুত্রে জন্ম হইলে ব্রহ্মা গাত্রে মরিচি আদি সপ্ত ঋষি ধ্রুব মণ্ডল রথে বসি ভ্রমন্তি ধ্রুব চক্র বলে উত্তর আকাশ মণ্ডলে তাহাଙ୍କ মধ্যে অত্রি মুনি তপ করନ୍ତି যোগ ঘেনি ধ্যান করন্তে যোগ বଳେ ତାଙ୍କ লোচନ অশ্রু জଳେ পুরুষে হইলা প্রকাশ তেজে গঞ্জিলা দশ দিশ অমৃতময় মনোরম তাহার নাম দেলে সোম বিপ্র ঔষধি উড়ু গণে ব্রহ্মা স্থাপিলে রাজা পণে সে সোম রাজসূয় করি তিনি ভুবনে অধিকারী বଳେ জিଣିলা তিনি পুর ଏବେ ହୋ ଶୁଣ ନୃପ ବର ସୁନ୍ଦର ରୂପେ ମତ୍ତ ଗର୍ବେ ନିରତେ ଭ୍ରମେ ସେ ସ୍ୱଭାବେ এমন্তে বৃহস্পতি নারী গঙ্গার জলে স্নান করি রূপে সুন্দরী মনোহরা স্বভাবে নাম তার তারা তাহার রূপ গুণ চাহি ଅନଙ୍ଗ ବାଣୀ ମୋହ ଯାଇ ସ୍ୱଭାବେ ଋତୁ ସ୍ନାନ କାଳେ ସୋମ ହରିଲା ତାକୁ ବଳେ সে কথা শুনি বৃহস্পতি পত্নী হরণে দুঃখমতি সোমর দ্বারে রাত্রে গলে অনেক প্রকারে মাগিলে କେବେ ହେଁ ତାରାକୁ ନ ଦେଲା ଅନେକ ଅପମାନ କଲା সে গুরু দেব মধ্যে আসি ইন্দ্রଙ୍କୁ কহিলে বিশেষী ଇନ୍ଦ୍ରର ତୁଲେ ଦେବ ବଳ ଚଳନ୍ତେ ଶୁଭେ ମୁଖ ଗୋଳ ଏ କଥା ଶୁଣି ଶୁକ୍ରବାଦେ ମିଳିଲା ଅସୁରଙ୍କ ମଧ୍ୟେ অসুর বল সঙ্গ করি ধাইলে সোম পক্ষ ধরি ইন্দ্রর তুলে দেব গণ এমন্তে দেবাসুর রণ ପ୍ରକୋପେ ବଢିଲା ସଂଗ୍ରାମ ତାରକାମୟ ଯୁଦ୍ଧ ନାମ ତାରାର ଅର୍ଥେ ଯୁଦ୍ଧ ଯେଣୁ ତାରକାମୟ ନାମ ତେଣୁ এমন্তে ঘোর যুদ্ধ করে অনেক দেবাসুর মনে দেব অসুর ঘোর রণে ব্রহ্মা মিলিলে ততক্ষণে ରଣ ନିବାରି ଚତୁର୍ମାଥ ମିଳିଲେ ସୋମର ଗ୍ରତ